नमस्कार। नमस्कार। हम बातचीत कर रही है वरिष्ठ पत्रकार बुद्धिसेन जी के साथ पटना बिहार से। ते बिहार में जे राजनीति बिहार में जे राजनीति चल रहा है, आई प्रशांत किशोर के खूब जे कहल जा रहा है, खूब नाटक ड्रामा कर रहा है, ओकरा में तुम कौन तरह के गंभीरता देख रहा है? नहीं, नाटक तो अपन जगह है, नाटक कहे वाला तो बहुत, ऐसे तो राजनीति है नाटक, पूरा राजनीति ही नाटक है। अब कोई मुद्दा पर कोई राजनीतिक दल नहीं आगे आये। अब प्रशांत किशोर जब आगे आयल थी तो उनका पीछे और लोग जुटल थी, तो जुटल थी तो ये सब देख करके दूसरा दल जो पीछे पीछे हले नहीं आगे अले हल, तो सब में खलबली मचले, तो कुछ न कुछ अपना ओकरा में कमी गिनावे लगल। कभी वैनिटी वैन तो कभी कुछ तो कभी कुछ। अरे भाई वैनिटी वैन है तो ठीक है, ये तो और अच्छा बात में है कि इतना बड़ा आदमी हो के, इतना पैसा वाला हो करके, और वो आगले गांधी मैदान में और कंबल ओढ़ करके टेंट में सबके बीच में रह ले, अनशन करल के, तो जनता तो ये तो समझिए रहले है कि ओकरा ला लड़े वाला तो कोई है आगे अले। और जे बड़ा बड़ा बात करे वाला है, चाहे जदयू के रहे चाहे लालू जी के राजद के रहे, सब तो अपना अपना इस गर्मी में है तो अपना ब्लोअर में बैठ करके राजनीति कर ले, और गर्मी के दिन में एसी में बैठ के राजनीति कर रहे हैं। आवे जनता के बीच में लड़े तब न, और जनता के बीच में रहवे नहीं करते। अब की करो, ऐसी है अब राजनीति तो जानबे करो कि अभी के राजनीति की है। एकरा में तेजस्वी यादव के भूमिका कौन रूप में देख रहा है? तेजस्वी यादव के विपक्ष प्रतिपक्ष के नेता हलथिन तो उनकर भूमिका के कुछ नहीं, सब में सब में खलबलाहट है। और अभी ये उपचुनाव देख न ले हो, जो 4 विधानसभा क्षेत्र में उपचुनाव होले तो ओकरा में 2 अक्टूबर के होले पार्टी के स्थापना, और जौन क्षेत्र में उपचुनाव होले उस क्षेत्र में तो वो पद यात्रा भी नहीं करल थी जन सुराज के जो संस्थापक हथिन। तो फिर भी जो वोट अले तो मामूली वोट तो नहीं है। कौन ऐसा पार्टी है कि जन्म के इतना ले ले? नीतीश कुमार के पार्टी जो समता पार्टी के गठन होले तो बरसों लग गए ओकरा खड़ा हो गए। चाहे जनता दल हले तो वो तो हो गए, चलो भाई बीपीसी उस समय ऐसा हवा खड़ा कर दे बोफोर्स मामला के लेके ओकर पीछे अचानक डेढ़ दल बन गलो, वो अपना हो गलो राष्ट्रीय पार्टी बन गलो। तो उस हिसाब से तो जब सुराज है जनमते के साथ अभी भी ओकरा अंदर में 2 MLC है ना, कौन ऐसा पार्टी है कि ओकरा तुरंत MLC हो गए 2? अभी भी उपचुनाव होले है देवेश चंद्र ठाकुर के इस्तीफा दिला के बाद, ओकरा में भी तो जे जीतला है वो जन सुराजे के आदमी हले। चुनाव घड़ी चल गए ऐसा ही निर्दलीय खड़ा हो गए, बाद में फिर जीतला के बाद फिर जन सुराज में शामिल हो गए, ओकरो में दूसरा नंबर पर जन सुराजे के कैंडिडेट रहा थी। तो जन सुराज बिहार में बदलाव के बयार है। अब मीडिया के चूंकि विज्ञापन पर आधारित मीडिया है तो विज्ञापन नहीं दे रहे जन सुराज, तो ओकरा अपना जितना आलोचना करे कुछ मीडिया हाउस है, अधिकांश मीडिया हाउस कोई न कोई नेता लगी और राजनीतिक दल लगी काम कर रहा है, तो वही हिसाब से अपना खबर चलावा है। तो हम खबर पर कहवे कि कम ध्यान देथिन, जनता के बीच जे चल रहा है चर्चा वो ज्यादा महत्वपूर्ण है। भ्रमित करावे वाला तो ढेर अभी चला रहे खबर कि प्रशांत किशोर ऐसे नौटंकी कर रहे हैं, तो प्रशांत किशोर वैसे नौटंकी कर रहे हैं। इधर से कोई असर थोड़े पड़े जनता के बीच। भले चुनाव में ई चुनाव में तोरा का भूमिका लग रहा हो? जे चुनावी साल है तो 2025 में प्रशांत किशोर के का भूमिका रहते, कौन रूप में देख रहा है? देखिए, प्रशांत किशोर के जो भूमिका है वो ठीक दिल्ली के जो अरविंद केजरीवाल वाला आम आदमी पार्टी है वही भूमिका है। और एकरा पीछे जहाँ भी कार्यकर्ता खड़ा कर रहे सब है जो एनजीओ से जुड़ल है और राजनेता से ज्यादा प्रभावशाली एनजीओ के रहे, ये तो अपने भी जाना है, क्योंकि वो जनता के बीच में रह के एनजीओ काम कर रहे है और जनता सबके बीच डायरेक्ट संपर्क होकर सुख दुख में साथ रहा है, ओकर काम कर रहा है, तो पकड़ ओकरा ज्यादा है, राजनेता से तो ज्यादा पकड़ है। वो कितना जब वोट आ रहे वो काहे आ रहे, क्योंकि काम कर ले है वही हिसाब से वो अपना हर जगह अपना आर्मी खड़ा कर रहे। और ये भी देख रहे कि हम जरा खड़ा कर रही ओकर क्षेत्र पर पकड़ कितना है। ऐसा नहीं कि कोई अले और पार्टी के चंदा दे दिल 10 लाख 50 लाख 1 करोड़ ओकरा टिकट मिल गए। यहाँ है कि जनते के बीच से चुनना है कैंडिडेट के। जनता लोग अगर वहाँ के लोकल कमेटी सिफारिश कर दिल के यहाँ एकरा टिकट देना है तो ओकरे मिलना है। ऐसा ऐसा थोड़े है राजद चाहे कांग्रेस चाहे जदयू चाहे भाजपा जैसन कि वहाँ बैठ गए कमेटी हेडक्वार्टर में और नाम तय कर दिल जे जे चंदा दिल को 1 करोड़ 2 करोड़ 10 करोड़ 20 करोड़ 50 लाख 10 लाख टिकट वगैरह मिल गए, अब जा अपना चुनाव लड़ा। जन सुराज में वो सब नहीं देखे के मिल रहा। यही मैंने हमारा अभी तक जो अनुभव है। जे कहलू कि भाई अरविंद केजरीवाल के तरह देखल जा सका है, अरविंद केजरीवाल के ऊपर जे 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 मने तोहमत या जे तरह के राजनीति के आरोप लगल, जैसे मने चलते हुए भविष्य में जे तरह के राजनीति शुरू केलथिन मूल्य के लेकर के, बाद में जे आरोप प्रत्यारोप लगल, तो का प्रशांत किशोर के भी शुरुआती दिनों से वो सब देख रहा है कि कुछ कुछ लक्षण अरविंद केजरीवाल की तरह है? जब अरविंद केजरीवाल शुरुआत कैलखिन हन उस समय के तो माहौल दूसरा है ना। भाजपा में कहिया नरेंद्र मोदी के उदय नहीं होले हल उतना जबरदस्त रूप से। अब नरेंद्र मोदी के अला के बाद तो जानिए रहो कि कितना हर स्तर पे कितना तोड़ मरोड़ करके काम हो रहे, तोड़ फोड़ करिए इधर उधर, एकरा पर दोषारोपण ओकरा पर दोषारोपण, नहीं है तो ओकरा कोई ना कोई बहाना से फंसा ही देना है। हालांकि अभी तक तो कोई साबित नहीं हो पहले उसन कोई मामला नहीं, लेकिन फिर भी आरोप लगा लगा करके और जा ओकर कारण है कि ओकर हर जगह आरएसएस के जो शाखा है तो हर जगह कार्यरत है और ओकरा बात फैलावे में ओकरा ज्यादा आसानी होवे है। कांग्रेस के भी हले कांग्रेस सेवा दल, कांग्रेस सेवा दल अभी मरल है, कोई ओकरा देखे सुने वाला नहीं है, क्योंकि सत्य नहीं है अभी तो की करते, सत्ता रहते तबे न है। कोई भी संगठन चलावे ला पैसा की जरूरत पड़े है, अब न कोई के पास पैसा रहते है और न कोई के पास परिवार के पाले पोसे वाला रहते, तो कितना आदमी घर से काम कर। और सत्ता में रहला पर है कि कोई ना कोई रूप से परिवार के खर्चा चलावे भर निकल जाए, तो अपना सब लगल रहल अपना पार्टी के लिए काम करते रहल। कुछ कांग्रेस के भी मजबूती के वही कारण है। अब आ गए भाजपा के पास पैसा पूरा आ गए तो अपना वो खर्चा कर रहे, तो सत्ता जरा पास रहते वही नहीं अपना कार्यकर्ता करते गठन। ओकरा में हले कि अरविंद केजरीवाल वहाँ एनजीओ वाला के पास तो पैसा रहा है, लेकिन उतना नहीं रहा है जितना सरकारी पार्टी के पास रहा है। फिर भी अरविंद केजरीवाल अपना वहाँ गाँव मोहल्ला मोहल्ला में काम कर ले हलथिन, उनकर कार्यकर्ता हलथिन हर जगह, वही सब मिल करके अपना माहौल ऐसा बना दिलथिन कि हो गए उनका काम निकल गए। जनता के भरोसा में लेकर के अपना चुनाव लड़लथिन, अपना जीतलथिन। वही है। अब देखो बिहार के की स्थिति हो गए। एकरा में एक एकरा में ये देख रहलू है का कि जैसे गांधी जी के नाम पर जिस पार्टी के स्थापना कैलो तो ओकरा में का कि तनी मूल्य जे रहे के चाहली, मूल आदर्श नैतिकता वो प्रशांत किशोर के थोड़ा ज्यादा दिखावे के चाह हले, उ न दिखा पा रहलथिन अभी तक। हाँ, अब देखिए गांधी के तो है तो शोध के विषय है। गांधी छोटी छोटा चीज नहीं हती। गांधी पर शोध करे तो 8-10 शोध करला पर भी पूरा नहीं होता। उनका व्यापक रहले ना, उनका जो सोच हले और ये मिशन हले वो व्यापक स्तर पर हले, विश्व स्तर पर। तो उस स्तर पे अब कुछ सही, लेकिन अपना उनके नाम पे तो सब लोग राजनीति कर रहे थे। शुरू में देखो आरएसएस वाला चाहे भाजपा वाला कितना गाली दे ना गांधी जी के। अब प्रधानमंत्री बन गए थे नरेंद्र मोदी जी, तो वही गांधी जी के जा करके है जे माने फूल चढ़ावा हथिन, तो बंधन चरण बंधन कर हथिन, सब कुछ कर हथिन। तो सत्ता पहला के बाद सब है जे सबके विचार अलग हो जाए। शुरुआत तो सब गांधी जी से कर रहे थे, चाहे गांधी जी के विरोध में करथिन चाहे पक्ष में करथिन। तो गांधी जी के विचार से कोई के तुलना नहीं करल जा सके है। हाँ, थोड़ा बहुत भले उनका बतावल रास्ता पर चला हथिन सब, तो चला हथिन तो बढ़िया बात है, अच्छा है। अब ओकरा में कहे कि गांधी जी जैसन वो तो कोई ना कोई कमी निकलिए जैसे, चाहे कितना बड़ा गांधी भक्त रहथिन, अगर खोजते तो कुछ न कुछ नुस्ख निकलिए जैसे। ये हम कैसे कह सके कि गांधी जी के विचार से चल रहे हैं तो उनका बहुत फायदा करते है चाहे बहुत नुकसान करते। अब जनता के मेन है मीडिया, मीडिया जो करे, मीडिया जे करथिन वही शहरी आदमी सुनथिन। अब बाकी तो खैर अब सोशल मीडिया के जमाना है, ओकरा से ज्यादा सोशल मीडिया से ज्यादा है कार्यकर्ता कहाँ कितना हथिन। अब इनका एनजीओ से जुड़ल है तो एनजीओ वाला हर जगह बन रहलथिन है, तो गाँव में गाँव घरे घर संपर्क सबसे होवा है, तो वो ज्यादा असर करे है। सोशल मीडिया में की गलत चल रहा है वो बतावल जाए। अब ये कई गो देख रही हम वीडियो वायरल हो रहा है इनका कुछ ना प्रशांत किशोर के खिलाफ में, और तुरंत फिर आ जाए वही ओकरे काटना फिर प्रशांत किशोर के तरफ से भी जारी करल जाए, माने वही तरह के वीडियो ओकर काट में कि देखो हमरा कैसे बदनाम कर है। तो चलते रहते हैं। अब बाकी है एक आखिरी सवाल की कहल जा रहा है कि बिहार में जो प्रयोग कर रहे प्रशांत किशोर गांधी जी के रास्ता पर चले के नीतीश कुमार सही में गांधीवादी हथिन, गांधी जी के आदर्श के अपना करके चल रहा है नीतीश कुमार, मैंने कहल जा सका है कि प्रशांत किशोर से बड़का गांधीवादी नीतीश कुमार हथिन और उनके रास्ता पर चल रहा है, वो कई उदाहरण भी है। बड़का छोटका तो अभी तो ये सत्ते में नहीं एलखिन है प्रशांत किशोर, तो नीतीश कुमार से उनका तुलना की चल जैसे। नीतीश कुमार सरकार में हथिन और सरकार में रह करके गांधीवादी हथिन कि नहीं हथिन तो भाई कहलिए अभी ना हम बतलिए कि नुक्स निकालबो तो बहुते कितनो बढ़िया काम करते तो नुक्स निकलिए जी। अब प्रशांत किशोर के मौका मिलते तबे नहीं इनकर देखल जैसे कि गांधीवादी विचारधारा जे बोला हथिन से कर हथिन कि नहीं, तो मौका मिलला के बाद है ना कोई सर से। और नीतीश में ई सब भी बताओ, एकरा में ई सब बतावल जाए जैसे शराबबंदी नीतीश कुमार केलथिन त कहथिन कि हम आएंगे तो शराबबंदी हटा देंगे, तो ये सब भी गिनावल जाए। हाँ, तो कहलिए तो कि कोई ना कोई नुक्स निकालला पर निकलिए जैसे। शराबबंदी ठीक है, शराबबंदी है, लेकिन ओकर बदला में फिर आय के और दूसरा स्रोत खोजे पड़ते ना। शराबबंदी तो बल बोलबे करलखिन कि शराब बंद होना चाहिए, बंद है भी। नीतीश कुमार तो वही एक उनका है जहाँ चल रहे गांधी जी के विचारधारा पे चल रहे थे। और ये बात भी है कि अभी देख माने मुसलमान लोग के भी माने उपेक्षित नहीं रखल। भाजपा के साथ रहते हुए भी नीतीश कुमार मुसलमान ला अब तक के सरकार में माने सबसे ज्यादा काम करे वाला मिलल जो मुसलमान के लिए करल। उनकर पहले के सरकार में उतना नहीं होले मुसलमान लगी काम जितना इनकर समय में होले। अब देखते ना आप अपने के बाजार निकलती तो हर जगह मुस्लिम महिला माने भारी मात्रा में दिखती, चाहे वो ऑफिस सरकारी ऑफिस रहे, चाहे प्राइवेट ऑफिस रहे, चाहे प्राइवेट सेक्टर में माने कोई अपना बिजनेस करे वाला रहे। अब मुस्लिम महिला भी घर से बाहर निकले लगलखिन तो ये तो नीतीश कुमार के then है ना। मुसलमान सबके आगे बढ़ावे में, शिक्षा में, सब कुछ में, और उनका जितना पुराना पुराना धार्मिक संगठन हो चाहे शैक्षणिक संगठन हो, सबके जो बिल्डिंग हलै सबके पुनरुद्धार करवलखिन। ये सब काम है। वही चलते न आरजेडी जो है राजद लालू जी के, तो उनका से ज्यादा अब नीतीश कुमार के वोट देवे लगलखिन जदयू के मुसलमान सब। अभी कई जगह चुनाव होले ओकरो में पता चल गए कि राजद से ज्यादा मुसलमान सब जदयू के वोट दिलखिन। तो ठीक है, फिर अपने से और आगे भी बातचीत करबै। और जी जी, और ये बातचीत मगही में संवाद जारी रहते। समय निकालू ओकरा लगी आभार और नमस्कार कर रही है। जी जी, हमरो नमस्कार स्वीकार करथिन, प्रणाम।